महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। हमरो प्यारे भाइयो, हजेरो कार्यक्रम तांडेरे माई संक्रांतिर निमित्त लेताणी भजनेरो कार्यक्रम सुरुवात छ। भजनेमा मान साहित्यकार करेवाळ विठ्ठल चव्हाण, बबन चव्हाण, अर्जुन चव्हाण, मारो पोतो सत्तू चव्हाण, धनराज चव्हाण आणि देवसिंग धोंडीबा चव्हाण, कौतिक गाजू चव्हाण आणि किसन बाबू चव्हाण राठोड। आणि हमारो कैलास राठोड वसोज अमोल विठ्ठल चव्हाण, ये से सहकार कररे छ। आणि कॅसेटेरो संदर्भ की आपणे एक एक शोकेती करताणी छेनी की सेवातेर अंमलबजावणी येई चाय, बाई भियाना सेन समजी चाय, असे विचारेती कार्यक्रमेन म सुरुवात करू छू की भाइयो, येरे माई जे पचन करियो तो सेवालालोन जरूर पावच। अन तम खडकतरो समझ्यो तो वो वाळे नाही वड जावच। असे तराती आपणे विचारेरो अंमलबजावणी करताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती जगद्गुरु श्री सेवादास महाराज आपणे बंजारा समाजेम वेगो। हरित क्रांतीर वसंतराव नायक, अखिल भारतीय बंजारा कवी प्रेमदास महाराज, ये समाजेन जागृत करगे, तो वोनूर विचार आपण लेताणी जर चाल्या तो आपणेन काहीतरी मार्गदर्शन घडिये। साधू संत विचार मांडगे आणि वो विचारती जर आपणेन वागे तो आपणी भलाई वच, न तो काई छेई। सामळे किम, गारे किम, वागरे किम, येर माई काई फायदो रेनी, फायदो। तेरे। करताणी सज्जनो, आपणे समोर म जनता जने समोर एक भजनेरो संदेश देरो छू। भजन म्हणजे काई साखी सलारो छेनी। आणि वोरे माई विचार मळच। अन विचारेती मनक्या पावलेत पावल आंग बढच। करताणी साधू संतर केगे, वेद गीतारे माई केगे। अन वो केताणी आज अमर वेगे, अमर। करताणी ये विचारेर माई आपणेन रेर छ, वागेर छ, वागेर। समझ मने मलेलो रे जीवर परलो भलो। समझ मने मलेलो रे जीवर परलो भलो। समझ मने मलो। समझ, भगवान केम छ, भगवान कत छ, कती ढूंढेन गे तो लाभेनी। ओन हात छेनी, पग छेनी, तालुका छेनी, जिल्ला छेनी, गाम छेनी, नाम छेनी। मात्र जिम तम मुंडो फेरो जिम वोर स्वरूप छ वोरो। स्वरूप। कारण समझेरे माई ऊ कळच, समझेरे माई। कळच। पछ भगवंता ऊ जन्म दिनो, चार ज्ञान इंद्रिय दिनो, पाच ज्ञान इंद्रिय दिनो, आणि चार काई दिनो? समझेन बुद्धी आणि वळखे सारू समझ दिनो। असे 14 रत्न भगवान आपणेन समझे करता दिनो छ, ये जीवन उद्धारे करता दिनो छ, येन जाणता जाणच, जाणता। आणि येन न जाणे तो 84 लक्ष योनी माता ई चुकेनी। ई येरे सारू साधू संत केन चले गे। समझ मने मलेलो रे जीव। भजनेरे माई हम काई बी बोलू कराचा, काई बी केऊ कराचा, पण भजनेरो संदर्भ काई छ? भगवान छ कत? सारी दुनिया कच की भगवान छातीम छ, भगवान आपणेर माई छ। अरे आपणे माई छ पण नेमका छ कत? येरो विचार आपणेन मांडी चाये, येरो विचार समझेम आई चाये, समझेम आई चाये। पच चित्त बुद्धि, चित्त बुद्धि अहंकार आणि मन असे चार चौरूपेरे ऊपर भगवानेरो ठिकाणो होतो। भगवानेरो ठिकाणो। अशी चौकोनी बुर्जेर ऊपर ऊ छ, पण जाणता येन जाणच, जाणता जाणच। बाकीरेन कळेनी, संते शिवाय कळेनी, संते शिवाय कळेनी। समज मने मलेलो रे जीव। सारे वाते आपणे शरीरेरे माई कच, पण सारी माथेर माई छ, माथेर माई छ। ये माथेती हेट कतराई धुंडे तर जात सकेनी। जे काही कळिये जको माथेम कळच, बुद्धीन माथेम कळच, चित्तेन माथेम कळच, आखी माथेती देखरीच, कान आखेती सामळरोच, पण येन सामळेवाळो येनुती वेगळो छ, येनुती वेगळो। चित्तेर ठिकाण कत केतू आय काई? कोनी। मन कत जको केतू आय काई? कोनी। बुद्धि कत केतू आय काई? कोनी। अहंकार कत जको केतू आय काई? कोनी। पण काई हरकत छे ता? माहिती येरे बाद दारार काढन काई करी आळता? चित्त तमारी आखीर माई छ, चित्त आखी माई छ। मन कानेम छ, मन। कानेम। बुद्धि नाकेम छ, बुद्धि। नाकेम। अहंकार मुंडेम छ, अहंकार। मुंडेम। आणि येनुने जर ताबेर माई लेलदो, तो वोन भगवानेर दर्शन वेगो, भगवंतेर दर्शन वेगो। समज मने मलेलो। साधु संत शरण आवच, आपणेन कच, बगर पिसार वकील छ, आपणेन समजान कच, पण आपण एक वात सामळता तो एक फेक जाता, करतानी जीव 84 लक्ष योनी भोगरो छ, योनी। भोगरो। जर 84 योनी जर टाळेर विये, जन्म मरणे माती मुक्त वेरिये, तो संतेरो सेवा करो, अन वोर कंती अमल बजावणी लेतानी ये 84 माईती, 84 फेरे माईती नामा निरळे जाओ। जसो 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 समुद्रेर माई नूण तयार वच आणि वोरे अंगी खारोपणो रच, पण नूण समुद्रे माई रोच, आणि नूण जर समुद्रे मा भेळ दिने, तो ऊ समुद्रे माई लीन वे जावच। वोन नूण केतू आयनी, ऊ समुद्रे मा भळ जावच। असे तराती भगवंतेर माई आपण जोत, भगवंतेर माई आपण शक्ती, वोरे माई जर भेळ दिने, तो लारा जीव करन रेनी, जीव करन। समुद्र वे जावच, समुद्र। वे जाव। करतानी साधु संतेर इशारा, साधु संतेर इशारा। मेहनती वेगो मालामाल, आळसी वेगो रे पार कंगाल। मेहनती वेगे। मेहनती वेगे मालामाल, आळसी वेगो पार कंगाल। मेहनती वेगे। मेहनत करतो रो। वावडी खोदते जर गे, खोदते खोदते तो पाणी लागे शिवाय रेनी। जो भक्ती करतो तर भक्ती करतानी भक्तीरे माई पावलेती पावल आंग बढते जर गे, तो वो ठिकाणे पर जाय। परमार्थेरो मेहनतच करू लागत। परमार्थ आणि परपंच येर माई भान काहीच। परमार्थे सारू लोक का जायनी आणि संसारे सारू का झटरेच, येरो विचार आपल्याला कळी चाय। संसार म्हणजे दिसारोच। संसार दिसावच आणि परमार्थ दिसायनी। परमार्थ दिसाय रे। कारण जीवेन भूल पडरी, जीवेन भूल पडरी। अरे जे घडी जीव जन्मेन आयो तो वोरे लारा लारा कर्म बन, वो जीवेन कळे कोनी दिनो, आणि कर्म वठाताणी माया जाळेम फेक दिनो, माया जाळेम फेक दिनो। कारण बाळपणेती तो आबे लग, बुढापणे लग, वो माया जाळे माई फसरो, माया जाळेम फसरो। पण येन संते कन दवा मळत, संते कनती दवा लेताणी माया जाळे माईती काढताणी येन अमरपदेन ले जाव, अमरपदेन ले जाव। मेहनती वेगे। कोई बातेर माई आळस मत करो। खेतीर माई, हर कामेर माई, भक्तीर माई, भजनेर माई, पोथी पुराणेर माई, ज्ञान ध्यानेर माई, हर कामेर माई आळसेन अंगारेर माई बाळतानी तमारे जीवनेरो कल्याण करलो, कल्याण करलो। करतानी साधु संतेरो विचार आपणे अमलेर माई लेई चाय, घर संसारेर माई आपण सुखी रेई चाय, अन से वातेरो मोज माप करतानी ये जीवनेरो उद्धार कर लेई चाय, उद्धार कर लेई चाय। सेवा सगुणार अमर शक्ती दुनिया माई फरतीच। जेन कळच, जेन कळेनी भाव भक्ती, ऊ मर्दामाई भरतीच मानो भिया। सेवा सगुणार अमर शक्ती तिन्ही तालेम फरतीच। जेन कळेनी माल मुजो, ऊ मर्दामाई भरतीच। ए मानो भिया रे। वीर जवानो फडकाओ झेंडा, सेवा देतारो उपकारच। शक्ती बणावो, समाज बणावो, सत्कारेरो सत्कारच। नवो जवानो फडकाओ झेंडा, सेवा देतारो उपकारच। शक्ती बणावो, सेवा घडावो, सत्कारेरो सत्कारच। ए मानविया। सेवा सगुणार अमर शक्ती दुनिया तिन्ही तालेम फरतीच। ऊ सेवा एक मुंडागले ताणी केरेचा। जे पृथ्वी तयार कीदोच, पाच तत्वेन पैदा कीदोच, तमने हमनेन ते पैदा कीदोच, नाक मुंडो दिनोच, ऊ सेवा, ओर सेवा करो, ओर सेवा करो। खरं जे जीवनेर माई मेवा म्हणत आणि जीवनेरो भलो वच, जीवनेरो भलो वच। करतानी जवान वो, बुडो वो, बाई वो, भिवा वो, भक्तीन लाजो मत, नामेन सरो मत, नामेन सरो मत। ए मानु भडा रे। ए मानु भडा रे। समाज तारो लांबो चोडो, प्रांते प्रांतेम वसरोच। हे वीर बहादर, वीर बहादर नाचे कूदे रे, व्यासने माई फसरोच। समाज तारो लांबो चोडो, प्रांते प्रांतेम वसरोच। ए समाज तारो लांबो चोडो, प्रांते प्रांतेम वसरोच। सेवा वसंता वसंता नायक दुनिया माई मंत्र देगेच। करलो भला, ये जाय भला, आंग समाजे सारू देगेच। चाडी चुगली निंदा बदी, अभिमान गोरो छोड दो। चार जनेर पामण आयेच, सेवाती नातो जोड दो। निंदा बदी चाडी चुगली, अभिमान गोरो छोड दो। चार जनेर पामण आयेच, सेवाती नातो जोड दो। नवे जनेरो, नवे सालेरो, 2025 रे माई आपणे समोर जे गायेचा, तो आछे सारू गायेचा। तीळ संक्रांतेरो दन आणि 2025 साल आणि मारो नाम धन्नू चव्हाण, धन्नू महाराज, मुकाम तपोवन, तालुका भोकरदन, जिल्हा जालना। करतानी भाईयो, आज तमारे समोर 86 वर्षेरे माई बोलू छू, तो येरे माई भगवंतेर लीला छ, मारे मनेती काई बोलेवाळो छेनी, करता करविता बोलेवाळो ऊ छ। शरीर वेगळो छ आणि बोलेवाळो वेगळो छ। जे काई कळाच तो बोलेवाळो कळाच, बोलेवाळो। कळाय। आणि सांभळेवाळो बी सांभळे कोनी, सांभळेवाळो सांभळो छ, सांभळेवाळो। सांभळो छ। अतरा केतो हो कार्यक्रम म समाप्त करू छू। राम रामे।